रोहिड़ी लॻ संगरार शहर जा समूरा रोड रस्ता केतिरनि ई सालनि खां मरमत न थियण सबबि हंधा हंधा टुटी विया ऐं रोडनि में वॾा वॾा खॾा पइजी विया आहिनि। संगरार साल्हेपट रोड समेत शहर जे ॿियनि इलाइक़नि जा रोड टुटल हुजण करे मिंटनि जो सफ़र कलाकनि में तय थियण सां गॾोगॾु हादसा पिणु रोज़ जो मामूल बणियल आहिनि। शाहिदाबाद खां हजामके ताईं त रोड हंधा हंधा उखड़ी वञण सबबि एमरजेंसीअ में मरीज़नि खे अस्पताल पहुचाइण में तकलीफ़ काटणी पवे थी। इन सिलसिले में रहवासिन अब्दुल रशीद, नेक मोहम्मद, मौला बख्श, गुलाम फरीद मंगरियो, ख़ालिद हुसैन, आबिद हुसैन बिरोही, बहार अली शंबाणी ऐं ॿियनि एहतजाज कंदे इल्ज़ाम हयो आहे त रोड्स खाते ऐं ॿियनि लाॻापियल इदारनि जी करप्शन सबबि केतिरे ई अरसे खां रोडनि जी मरम्मत नाहे कराई वई। रोडनि जी मरम्मत लाइ रखियल फंड हड़प कया विया आहिनि ऐं कागज़नि में रोडनि जी मरम्मत जो कमु पूरो ॾेखारियो वियो आहे, जंहिं सबबि रहवासियुनि खे अच वञ में सख़्त ॾुखियाइयूं पेश अची रहियूं आहिनि। मुज़ाहिरीन सिंध जे वॾे वज़ीर खां मुतालबो कयो आहे त संगरार जे टुटल रोडनि जी मरम्मत कराइण लाइ लाॻापियल खातनि खे पाबंद बणायो वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची